शास्त्रीय अतिथि मूल्य तारीख 18 5 2023 भागवत सौदा मीठे मीठे बार न अखिल सा जो कुछ इस सौदा की बूझी करे बुजणो सब शरीर धारण के सब शरीर धारण के बूझी करे अशरीरी बाप की याद कर जो अभ्यास करो प्रश्न भारत जो मुख्य ज्ञान था मिठो थींदो भक्ति का नशो क्योंकि भक्ति में भगवान के सर्वव्यापी सर्वव्यापी थियण सां बाप ऐं मथे जी ॻाल्हि खत्म थी वेंदी आहे। भक्ति में भगवान के सर्वव्यापी सर्वव्यापी थियण सां बाप ऐं मथे जी ॻाल्हि खत्म थी वई। हिन करे हुते मुख मिठो न थी सघंदो आहे। हाणे तव्हां ॿार प्यार सां बाबा चईंदा आहियो त वरसो यादि अची वेंदो आहे। इन करे ज्ञान सां मुख मिठो थी वेंदो आहे। ॿियो आहे भक्ति में खिलौननि सां खेॾंदा आया आहियूं। परिचय त न हुयो न त मुख मिठो कीअं थिए। मुख मिठो थियण लाइ असांखे बाबा जो ज्ञान खपे। गीता ओम नमो शिवाय ओम शांति शिवाय नमो अथवा नमस्ते भी चई सघंदा आहियूं। नमस्ते हमेशा वॾनि खे कबी आहे। मनुष्यनि जो बुद्धि योग पतित पावन बाप सां गॾु न आहे। पतितनि खे पावन ठाहिण वारो उहो हिकु बाप ई आहे। उन्हनि खे चइबो आहे शिवाय नमो। इहे बि बुद्धि में ईंदो आहे कि शिव त निराकार आहे। अगरि शंकर खे नमो कंदासीं तो चईंदासीं शंकर देवताए नमो शिवाय नमो वो अलग थियो। शंकर देवताए नमो वो अलग थियो। ब्रह्मा देवताए नमो चईंदा आहिनि। ब्रह्मा त आहे ई जेसिताईं सुठो मतन न ठहे तेसिताईं उन्हनि खे देवता न थी सघंदासीं। हिते त प्रजापिता ब्रह्मा आहिनि। तेसिताईं प्रजापिता ब्रह्मा आहे मनुष्य तन में तेसिताईं इन्हनि खे देवता न थी सघंदासीं। देवता आहिनि त सूक्ष्म मतन वारनि खे चईंदा आहिनि। त जो नई दुनिया में रहंदा आहिनि उनखे जो देवता आहिनि त सूक्ष्म मतन वासियुनि खे या जो नई दुनिया में रहंदा आहिनि उन्हनि खे चइबो। इन सां सिद्ध थींदो आहे हिन समय जबकि प्रजापिता ब्रह्मा आहे त देवता न चईंदासीं। तव्हांखे बि हिन समय ब्रह्मण चईंदासीं न, परंतु तव्हां दैवी बुद्धि अथवा देवता थियण जे लाइ पुरुषार्थ था करो। देवताउनि जी त महिमा आहे सर्वगुण संपन्न 16 कला संपूर्ण निर्विकारी डबल अहिंसक मर्यादा पुरुषोत्तम। ब्रह्मा विष्णु शंकर जी महिमा न आहे। महिमा मनुष्य मात्र जी ऐं देवताउनि महिमा मनुष्य मात्र जी ऐं देवताउनि जी अलॻि हूंदी आहे। प्रेसिडेंट प्राइम मिनिस्टर प्रेसिडेंट आहे उन्हनि जो पार्ट पंहिंजो। प्राइम मिनिस्टर जो पार्ट पंहिंजो। ड्रामा में पार्ट त अलॻि अलॻि हूंदो ई आहे न। तो जॾहिं शिवाय नमः चईंदा आहिनि त शिव बाबा ई आहे। ब्रह्मा देवताए नमो विष्णु देवताए नमो अलॻि आहे। शिव बाबा खे ईअं न चईंदासीं। उन्हनि खे चईंदासीं परम पिता परमात्मा शिव। छो जी शिव ऐं शालिग्रामूं आहिनि। उहा नंढा ॾेखारींदा आहिनि उहा वॾो ॾेखारींदा आहिनि। बाबा सम्झाईंदा आहिनि कोई बि नंढा वॾा न थींदा आहिनि। उन्हनि खे चइबो आहे परम पिता परमात्मा गॉड फादर चइबो आहे। यश चईंदा आहिनि। आत्मा शालिग्राम आहिनि। शिव खे बाबा चईंदा आहिनि त ज़रूर बाप सां वरतो मिलणो खपे। छो उहो स्वर्ग जो रचयिता आहिनि। ज़रूर आदि सनातन देवी देवता धर्म जी रचना परम पिता परमात्मा ई कई हूंदी। ॿियो कोई करे न सघे। हुन बाप खे सर्वव्यापी थियण सां वरते जो नाम निशान गुम थी वियो। जीअं चईंदा आहिनि गॉड इज ओमनी प्रेजेंट हाजिर नाजिर हाजिरो हुजूर। कसम बि उठाईंदा आहिनि उहो कूड़ी। चईंदा आहिनि ईश्वर बाप खे हाजिर नाजिर ॼाणे। बाप खे ॼाणंदा ई न आहिनि। चईंदा आहिनि ईश्वर बाप खे हाजिर नाजिर ॼाणे। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो हाणे ईश्वर हाजिर आहे बरोबर उहो सुप्रीम सोल आहे न। उनजी महिमा सभिनि खां न्यारी आहे। हिकु त निराकार आहे उनजो नाम शिव आहे।
उनखे उन्हनि जो जिस्मानी नाम कॾहिं न पईंदो आहे। बाक़ी सभिनि जा नाम थींदा आहिनि जिस्म ते, बाक़ी सभिनि जा नाम हूंदा आहिनि जिस्म ते। जनम बाय जनम शरीर जो नाम बदलंदो रहंदो आहे। बाक़ी आत्मा आत्मा ही आहे। मनुष्य जो नाम बदलंदो आहे। चवंदा आहिनि फलाणे जो पितर अथवा श्राद्ध खिलाईंदा आहिनि त उहो यादि ईंदो आहे। वो जिस्म त हुननि जो जली वेंदो आहे। बाक़ी रही आत्मा, जिस्म त सभिनि सां भाव थींदा आहिनि। जिस्म त सभिनि जो जलाए ॾींदा आहे। बाक़ी रही आत्मा त आत्मा खे खिलाईंदे पिलाईंदे आत्मा खे निर्लेप चई न सघंदा। आत्मा खे खाराईंदा पीआरंदा आहियूं। आत्मा खे निर्लेप न थी सघंदा आहियूं। बात बि सम्झाईंदा आहिनि जॾहिं कोई शरीर छॾंदो आहे त शरीर त ख़तम थी वियो, पोइ हुनखे कंहिंखे था खाराइनि, भले खाराईंदा आहिनि आत्मा खे त बि शरीर में मोह रहंदो आहे। हिते बाबा चवंदा आहिनि कोई जी शरीरनि सां मोह न रखो, बिल्कुलु नशो मोह थी वञो। सभु शरीरनि सां सभु शरीरनि खे बुद्धि सां कढणो आहे। सभु शरीर धारनि खे, जंहिंजो बि शरीर जी सूरत असांजी असांजी बुद्धि में आहे, उन सभिनि शरीर धारनि जी स्मृति बुद्धि मां कढणी आहे। सभु शरीरनि खे बुद्धि सां कढणो आहे। हाणे हिन अखियुनि सां जो ॾिसंदा आहियूं उहो भुलिजणो आहे। बाप चवंदा आहिनि मूंखे यादि करो, मुंहिंजो त कोई शरीर न आहे, हिन करे डिफिकल्टी थींदी आहे। सगाई जी अंगूठी पाराईंदा आहियूं, उहो त हाणे उहो त निराकार आहे, उनजो कोई चित्र न आहे। अंगूठी पाराईंदी आहे कि निराकार शिव बाबा खे यादि करो। नई ॻाल्हि थी वई न, मनुष्य मरदो आहे त सम्झो उहो ख़तम थी वियो। हुनजो पित्र कंहिंखे खाराईंदा आहिनि। जरूर आत्मा ईंदी, संस्कार आत्मा ई खणी वेंदी आहे। इहे सॼो ये खारो आहे, ये मिठो आहे, ये कीअं चए? आत्मा चईंदी आहे न मुंहिंजी ज़बान खे कड़वो लॻियो, मुंहिंजा कन बहिरा आहिनि, मुंहिंजे मथे में सूर आहे, इहा थियण वारो केरु? मनुष्य भुलिजी विया आहिनि। बात सम्झाईंदा आहिनि आत्मा ई सुख दुख भोगदी आहे। अभोक्ता सिर्फ़ बाप आहे। बाप ई वेही आत्माउनि खे ज्ञान ॾींदो आहे। बाक़ी आत्मा सिर्फ़ परमात्मा जे वॾे से वॾो अज्ञान आहे। सॼी दुनिया में चवंदा आहिनि परमात्मा सर्वव्यापी, पोइ हुननि खे यादि करण सां छा मिलंदो आहे? भगत हुनखे यादि कंदा आहिनि, परंतु हुननि सां मिलंदो छा आहे इहे कोई न ॼाणंदा आहिनि। सर्वव्यापी चवण सां मिलण जी ॻाल्हि ई न हूंदी आहे। उन्हनि सां मिलंदो छा आहे कोई न ॼाणंदा आहिनि। सर्वव्यापी चवण सां मिलण जी ॻाल्हि ई उड़ी वई। आसरी मथे हलण सां मनुष्य हेठि ई किरंदो आयो आहे। श्रीमत हिकु बाप जी आश्रीमत ॾियण वारो आहे रावण, जंहिंजी मथे हिक ॿिए खे दुख ॾियण लॻी वेंदा आहिनि। हाणे तव्हां ईश्वर संप्रदाय हिक ॿिए खे सुख ॾियण वारा आहियो। बाप आहे सर्व जो सुखदाता। मनुष्य पंहिंजे खे सर्वोदया लीडर चवंदा आहिनि, परंतु सर्व जो मालिक रचयिता त ईश्वर खे चइबो आहे न। सर्व माना सृष्टि जो सदगति दाता कोई मनुष्य खे न चईंदासीं। त मुख्य ॻाल्हि पहिरियों सर्वव्यापी जो ज्ञान कढणो। जेको बि सर्वव्यापी जो ज्ञान सभिनि जी बुद्धि में आहे हिनखे कढणो आहे। बाप खे सभु यादि कंदा आहिनि। भगत चाहींदा आहिनि भॻवान अची करे असांखे कुझु ॾे। बाप जरूर कुझु ॾींदो आहे, रखंदो त ॾींदो बि न। बाप ॾींदा आहिनि स्वर्ग जी बादशाह। हुन बाप खे भुलिजणो न, इहा ई महिनत आहे। हाणे तव्हां ॿारनि खे सम्झू, हाणे तव्हां ॿार त सम्झू सयाना आहियो। पहिरियों तव्हां बेसमझ हुयो। बाप खे सर्वव्यापी थियण सां कुझु बि न मिलंदो आहे। पहिरियों बाप सिद्ध करे ॿुधायो उहो परम पिता आहे। परम अक्षर लौकिक बाप खे न चईंदासीं।
परम पिता आहे परे ते परे रहण वारो परम धाम में उहा सुप्रीम आहे। परम पिता आहे परे ते परे रहण वारो परम धाम में वो सुप्रीम आहे। उहो ई मनुष्य सृष्टि जो बीज रूप आहे। बाप बीज खे एडॉप्ट करे पोइ रचना रचंदा आहिनि। शिव बाबा चवंदा आहिनि मां बि इन्हनि खे एडॉप्ट कयो आहे। उहा कुख वंशावली इहा आहे मुख वंशावली। ये ब्रह्मा मुंहिंजी स्त्री आहे न, परंतु छोलो त पुरुष जो आहे न, मां इन्हनि खे एडॉप्ट कंदो आहियां। इन्हनि जे मुख सां तव्हांखे जन्म ॾींदो आहे न। शिव बाबा जा ॿार आहिनि, परंतु शिव बाबा ब्रह्मा द्वारा नयो जन्म ॾिनो अथई। चवंदा आहिनि तव्हां माता पिता असां बालक तुंहिंजा। वो त निराकार आहे न, माता कीअं थी सघंदी आहे। इन में ॾाढी सूक्ष्म सम्झण जी बुद्धि खपे। ये जो ॻाईंदा आहिनि त माता पिता असां बालक तुंहिंजा, त उहो त निराकार आहे, त उहो माता कीअं थिए? त ज़रूर इनजो कोई अर्थ हूंदो। इनजो अर्थ सम्झण लाइ तुंहिंजी बुद्धि ॾाढी सुठी हुजणी खपे, ॾाढी सूक्ष्म सम्झण जी बुद्धि हुजणी खपे। उहो ई आत्मायूं सम्झी सघंदियूं जंहिंजी बुद्धि शुद्ध हूंदी कि तुम माता पिता बालक तुंहिंजो जो अर्थ छा आहे। बाप खे चइबो आहे रचयिता, त उहो क्रिएटर कीअं, क्रिएट कीअं करे। जगदम्बा सरस्वती जेके चवंदा आहिनि उहो त ब्रह्मा जी बेटी मुख वंशावली ॻायल आहे न। हाणे माता उन्हनि खे चऊं या इन्हनि खे, असल रियलिटी में ये साकार ब्रह्मा बाबा असांजी वॾी वॾी मां आहे। ब्रह्मा बाबा असांजी वॾी वॾी मां आहे, परंतु पुरुष कान आहे। त माताउनि जी चार्ज में हिननि खे कीअं रखूं। हिन करे पोइ जगदम्बा निमित आहिनि। बाप चवंदा आहिनि मां हिननि में प्रवेश करे हिननि खे एडॉप्ट कंदो आहियां। पोइ तव्हां चवंदा आहियो त ब्रह्मा द्वारा ईश्वर जा ॿार आहिनि। ईश्वर असांजो दादा आहे न, ऐं पोइ ब्रह्मा असांजा बाप थी विया ऐं मम्मा असांजी मम्मा थी वई। ये ॻाल्हि शास्त्रनि में न आहिनि, सभु भक्ति वारे जा खिलौना आहिनि। खिलौननि सां मनुष्य जो मुख मिठो न थींदो। हिते त टेम्पटेशन आहे बाप सां वरसो मिलण जी, असांखे बाबा सां वरसो थो मिले। सर्वव्यापी चइण सां कंहिंजो मुख बि मिठो न थी सघंदो। सॼी दुनिया में सर्वव्यापी जो ज्ञान आहे न, हिन समय जो ॿार आहिनि उन्हनि जी बुद्धि में असांजी यादि आहे, यथार्थ यादि। जो बाबा जा सच्चा ॿार आहिनि, जो बाबा जी हर आज्ञा खे मञण वारा आहिनि, उन्हनि जी बुद्धि में बाप जी यादि आहे न। त उन्हनि खे पोइ लिखी छॾियो अथनि सर्वव्यापी। छोजी असां जेका बाबा जा सच्चा ॿार आहिनि, असांजी बुद्धि में बाबा जी यादि आहे। त बाबा जहिड़ा कर्म, बाबा जहिड़ी सोच असां बाप समान ठही वियासीं। त उन्हनि सम्झो सभिनि में इनखे अंत में जॾहिं सभिनि द्वारा बाबा प्रत्यक्ष थींदो त जेकी दुनिया ॾिसजी उहो चवंदी आहे हिननि सभिनि में भॻवानु आहे। लेकिन असां में भॻवान जहिड़ा गुण संस्कार असांजी चाल चलन ओड़ी हूंदी त माण्हू सम्झी छॾियो आहे हिननि सभिनि में भॻवानु आहे। पोइ भक्ति मार्ग में ॻायल आहे कि भॻवानु आहे, त हुननि लिखी छॾियो आहे कि मां सर्वव्यापी आहियां। सभई मनुष्य मूंखे यादि कंदा आहिनि परंतु ॼाणंदा न आहिनि। त अर्थ केतिरो फ़र्क़ु थी वियो न। त अर्थ जो केतिरो फ़र्क़ु थी वियो। रस्सी खे साफ़ ठाहे छॾियो अथनि। हाणे बाप चवंदा आहिनि मूंखे यादि करो, ॿियो कोई खे न। इन जो मतिलबु इहो न कि मां सर्वव्यापी आहियां। तव्हां ॼाणंदा आहियो असांजी आत्मा बाबा खे यादि कंदी आहे। त सर्वव्यापी अक्षर में फ़र्क़ु थी वियो न। जीअं बाप ऐं ॿार सम्झो, ॿारनि जो संस्कार बाप समान हूंदा आहिनि। जीअं कंहिंजी ॿार जी शिकिल बि हूंदी आहे त चवंदा आहिनि माण्हू हे त पीउ जहिड़ो आहे, लेकिन पीउ थोरी थी सघंदो। त उहो ई असां बाबा खे यादि कंदा आहियूं त सर्वव्यापी अक्षर में फ़र्क़ु थी वियो। इहे बि ड्रामा जी भावी आहे, पोइ बि ईअं ई थींदो।
थियणो ई आहे। हिन समय जो एक्ट हली शूट थियो उनखे ड्रामा चईंदासीं। अनादि ठहियल ये ड्रामा है, हिनमें कोई फर्क न पइजी सघंदो। ये चित्र आदि सभु ड्रामा अनुसार ॿारनि द्वारा ठाराया आहिनि। ये खुदि चईंदा आहिनि मां कुझु न ॼाणंदो हुयुमि, हाणे बाबा दिव्य दृष्टि ॾिनी अथई। दिव्य दृष्टि दाता त उहो आहे न, नए नए चित्र ठाराईंदा रहंदा आहिनि। हिकु बार ठारायो पोइ पॉइंट्स लिखी त करेक्ट करणो खपे। ब्रह्मा जे अॻियां प्रजापिता अक्षर जरूर लिखणो पए, न त मनुष्य सम्झंदा आहिनि, मनुष्य सम्झंदा ई न। तेना ब्रह्मा मुख वंशावली त औलाद थी आहे न, ब्रह्मा जी औलाद त असां सभु ब्रह्मण आहियूं न। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो प्रैक्टिकल में असां ब्रह्मा जी औलाद आहियूं न, शिव जा पुत्र आहियूं। फिर पहिरियों ॻाल्हि आई बाप ऐं वर्से जी। पहिरियों ॻाल्हि आई बाप ऐं वर्से जी ॻाल्हि आहे न, जंहिंसां असांजो मुख मिठो थींदो आहे। बाप स्वर्ग जो रचयिता आहे त ज़रूर वर्सो मिलणो खपे न। कोई न वठंदा आहिनि त सम्झो असांजे दैवी धर्म जा न आहिनि। अची करे सम्झंदा उहे ई जो असांजे देवी देवता जो देवी ऐं देवता पद पाइण वारा हूंदा। मुख्य ॻाल्हि आहे हिते पवित्रता जी। पवित्र रहण बग़ैर रक्षा बंधन थी न सघे। बाप त प्रतिज्ञा कंदा आहिनि बाबा असां पवित्र ज़रूर आहियूं। बाप सां हिन बार प्रतिज्ञा कंदा आहिनि असां पवित्र ज़रूर ठहींदासीं। पवित्र ठहिण जे बग़ैर तव्हां वटि कीअं अची सघंदा आहियूं असां? पवित्र ठहिण बग़ैर असां तव्हां वटि कीअं अची सघंदा आहियूं? ज़रूर श्रीमत ते ई श्रेष्ठ ठहींदा न, सत्य में त न ठहींदा न, ज़रूर कलयुग में ई ठहींदासीं। कलयुग सत्य आदि जो संगम हूंदो आहे न। असां संगम ते ई बाप अची करे ॿारनि खे स्वर्ग जो वर्सो ॾींदो आहे। भारत जो नाम ॾाढो बालो आहे न। भारत ई सचखंड, भारत ई कूड़ खंड ठहींदो आहे न। ऐं खंड गोल्डन एज में न हूंदा आहिनि, बाक़ी खंड गोल्डन एज में न हूंदा आहिनि। बाक़ी जॻह पिकनिक स्थान हूंदो आहे, बाक़ी हुते जीअं रहंदा आहिनि ईअं न। ॿिया सभी खंड विनाश थी वेंदा। इहे अविनाशी खंड आहे न, छोकी अविनाशी बाबा वरी खां हिन अविनाशी खंड ईंदा आहिनि त ही खंड बि अविनाशी थी वेंदा। धर्म स्थापना जी एक्टिविटीज़ जो थी वई, कल्प को उहो ई हलंदी। बाप केतिरो वक़्तु ॾींदो आहे, मोस्ट प्लवेड बाप आहे न असांजो। घर गृहस्थी में रहंदे हुए तव्हां प्रवृत्ति मार्ग वारनि खे पवित्र ज़रूर ठहिणो आहे। सन्यासियुनि जो निवृत्ति मार्ग वारनि जो धर्म ई अलॻि आहे। वैसे ॿिया अलॻि अलॻि अनेक धर्म आहिनि, उहो स्वर्ग में न ईंदा। जो असांजे धर्म जा आहिनि उहे धर्मनि में ॿिया धर्मनि में मिली आहिनि, उहे ई निकिरंदा ईंदा। हाणे तव्हांखे केतिरो ज्ञान मिलियो आहे न, तव्हांजो टियों नेत्र खुलियो आहे न। चेक करो सम्झो टियों नेत्र केतिरो खुलियो आहे। त्रिकालदर्शी ठही विया आहियो न। तुंहिंजे टे नेत्र द्वारा असां केतिरो बाबा जो ज्ञान सम्झियो आहे, केतिरो पंहिंजे में धारणा कई आहे, शक्तियूं गुण धारण कया आहिनि। ओतिरो ओतिरो सम्झो टियों नेत्र आप ई खुलंदो वेंदो। सिवाय खां ब्राह्मणनि जे ॿियो कोई बि मनुष्य मात्र त्रिकालदर्शी न थी सघंदा आहिनि। देवताऊं बि त्रिकालदर्शी न हूंदा न। बाप चईंदा आहिनि तव्हांखे टियों नेत्र ॾेई सजायो आहे, सजाया थो बाबा। असांखे टियों नेत्र ॾेई करे असांखे सजाइनि था बाबा। ऐं जेतिरो असांजो टियों नेत्र खुलियल हूंदो ओतिरो केतिरो सुठो लॻंदो न। टियों नेत्र खुलियल हूंदो त ओतिरी असांजी सजावट थींदी वेंदी न। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो असांजो हाणे टियों नेत्र खुलियो आहे। जीअं बाप में सॼी सृष्टि जे आदि मध्य अंत जो ज्ञान आहे, उहो ई असांजो उन्हनि जा ॿार आहिनि। असांखे बि बाबा द्वारा ज्ञान मिलियो आहे न। उहे असां मास्टर ज्ञान सागर ठही रहिया आहियूं। ऐं ॿियो कंहिंखे मास्टर ज्ञान सागर न थींदासीं।
परंतु ताकि भी ज्ञान सारा लगे सीता जब आयो ज्ञान लगे। बाकी है ना अर्जुन की मारे गंगा निकली है न नहीं गऊ जे मुख सा पानी निकरदो आहे उते गंगा काथा ईंदी काथे ता ब भुजा वाला काथे वो जगदम्बा जंहिंजी 4 5 6 भुजायूं ॾिनी अथई। त ॿारनि खे ॾाढो कुझु सम्झाइणो आहे, सम्झणो भी आहे सम्झाइणो भी आहे। कई ॿार चवंदा आहिनि बाबा जी यादि न रहंदी आहे, पंहिंजी खे आत्मा न सम्झंदा आहियूं, घड़ी घड़ी भुलिजी वेंदा आहियूं। बाप जी यादि न कंदा त वस्तु कीअं मिलंदो। बाबा चवंदा आहिनि निरंतर मूंखे यादि करो, हुन योग बल सां तव्हांजा विक्रम विनाश थी वेंदा। यादि न कंदा त मम्मा बाबा जे तख़्त ते कीअं वेंदा। अगर मम्मा बाबा जे तख़्त ते वेहणो आहे, विश्व जो महाराजा महारानी ठहणो आहे, त हाणे न पूरे विश्व जी बाबा जी यादि सां बाबा जी श्रेष्ठ मथे हली करे पूरे विश्व जी सेवा कंदासीं, तॾहिं त असां बाबा मम्मा जहिड़ा विश्व जा महाराजा महारानी ठहींदासीं न। उन्हनि खे कपूत ॿार चइबो आहे, जो यादि न कंदा आहिनि, मम्मा बाबा जे तख़्त ते न वेंदा त उनखे कपूत ॿार न, उन्हनि खे कपूत ॿार चईंदा आहिनि। मतलब जो बाबा खे यादि करे मम्मा बाबा जे तख़्त ते न वियो उन्हनि खे कपूत ॿार चइबो। त मम्मा बाबा समान थियणो खपे न। सपूत ॿार त बाप खे निरंतर यादि करण जो खूब पुरुषारत कंदा हूंदा न, अंत ताईं करणो ई आहे। बाप खे यादि जेतिरो यादि कंदा ओतिरो तव्हांजी कमाई आहे न। 5 4 रखो त ओटे अर्जुन, उन्हनि खे वारिस चइबो आहे। सभिनि वारिस आत्माउनि खे यादि था करनि। अच्छा मीठी मीठी स्किल ते ॿारनि खे माता बाप दादा जो यादि प्यार और गुड मॉर्निंग रूहानी बाप जी तो सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी भी रूहानी माता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य प्राण ईश्वर मथे हिक ॿिए खे सुख ॾियणो आहे, कंहिंखे भी दुख न ॾियणो आहे। बाप समान सुखदाता थियणो आहे। ॿियो आहे न शरीरनि सां मोह कढी नशो मोह ठाहिणो आहे। बाबा चए न असांजी बुद्धि में कंहिंजो भी शरीर न यादि। बाबा तुंहिंजो निराकार सभु आत्मायूं निराकार जो कंदो आहे। हिन अखियुनि सां जो ॾिसो था, ॾिसते हुए भी बाबा खे बुद्धि में रखो, उन्हनि खे पंहिंजी बुद्धि में न घुसण ॾियो। असांजी बुद्धि में सिर्फ़ हिकु निराकार शिव बाबा ई फिट हुजे, हुनजी ॻाल्हियूं हुजनि। सपूत ॿार ठही निरंतर बाप खे यादि करण जो पुरुषारत करणो आहे न। वरदान हर शासन ते वेही करे हर कार्य करण वारा सफलता मूर्त विशेष आत्मा है। जो ॿार हर शासन ते वेही करे हर कार्य कंदा आहिनि उन्हनि जी निर्णय शक्ति श्रेष्ठ थी वेंदी आहे। हिन जे लाइ जो भी कार्य कंदा उनमें विशेषता समायल हूंदी आहे। जो ॿार हर शासन खां शुद्ध पवित्र तुंहिंजी बुद्धि हिकदम शुद्ध हुजे, हुन शुद्ध बुद्धि सां हर कार्य करणो त तुंहिंजी निर्णय शक्ति श्रेष्ठ थी वेंदी। जो भी कार्य कंदासीं हुनमें विशेषता समायल हूंदी। जे कुर्सी ते वेही करे कार्य कंदा आहियो न उहे बुद्धि हिन हर शासन ते रहे त लौकिक कार्य सां भी आत्माउनि खे स्नेह ऐं शक्ति मिलदी रहेगी। बाबा बुद्धि जे लाइ चवनि था बुद्धि में कोई भी शरीरधारी यादि न हुजे, सिर्फ़ निराकार बाप ऐं सभु निराकार आत्माएं। असांजी बुद्धि शुद्ध हूंदी त असां लौकिक कार्य कंदे हुए भी सभिनि आत्माउनि खे स्नेह ऐं शक्ति असां द्वारा मिलदी रहंदी। हर कार्य सहज सफल थींदो वेंदो। स्वयं के अनुशासन से विराजमान विशेष आत्मा समझी कोई भी कार्य बाबू जी तो स्वयं के हर शासन से विराजमान
विशेष आत्मा समझी करे कोई भी कार्य करो ऐं सफलता मूर्त। तो हर कार्य करते समय असांजी बुद्धि बाबा सां हुजे, बाबा जी श्रीमत हुजे, शुद्ध हुजे, तो असांजो हर कार्य में असां सफलता मूर्त थी वेंदासीं। स्लोगन आहे स्वभाव जे टक्कर सां बचण लाइ पंहिंजी बुद्धि, दृष्टि व वाणी खे सरल ठाहियो। असांजी बुद्धि, दृष्टि ऐं वाणी टई सरल हूंदा त असां कॾहिं बि कंहिंजी स्वभाव जे टक्कर में न ईंदासीं। ओम शांति।